Hello and welcome to online classes. I am Khalid Mahmood. Yesterday we have completed some questions of Rustam and Surab. Today we are going to complete those questions which were left yesterday. So today our question is, what made Rustam right away to his army in Persia? तो आज का क्वेश्चन ये है कि किसने रुस्तम को रशिया की आर्मी से अवे दूर जाने के लिए मजबूर कर दिया. Being a warrior, Rustam got tied to his idle life at home, so he wanted to go back to his army, so he rode away. एक वेरियर होने के नाते रुस्तम जो था वो आइडियल लाइफ से जो था बिल्कुल थक गया था. He was actually fed up by his ideal life, sedentary, sitting idle at the home. So again he decided to go back to his army, so he rode away. तो नेक्स्ट क्वेश्चन है, व्हाई डिड द किंग ऑफ पर्शिया सेंड फॉर रुस्तम कि पर्शिया के किंग ने रुस्तम को क्यों भेज दिया. तुरान वाज एट वॉर विद पर्शिया. तुरान जो था वो उसकी लड़ाई किसके साथ हो रही थी? पर्शिया के साथ. सुराब बिकेम ए टेरर टू द पर्शियन आर्मी. सुराब जो था पर्शियन आर्मी का एक क्या था, एक खौफनाक चेहरा जो था. सो द किंग ऑफ पर्शिया सेंट फॉर रुस्तम टू सेव द ऑनर ऑफ द कंट्री. इसलिए पर्शिया का जो किंग जो था उसने रुस्तम को भेज दिया ताकि वो अपने मुल्क की इज़्ज़त को डिफेंड कर सके. तो उसके बाद है, what how did Rustam come to know that Surab was his son? Rustam was fighting with Surab when Surab fainted and fell on the ground and showed the seal tied on his right arm. Then Rustam came to know that Surab was his son. कैसे रुस्तम को ये पता चला कि सुराब उसका बेटा है? Rustam was fighting with Surab. Rustam जब at the moment when Rustam was fighting with the Surab, when Surab felt fainted, जब सुराब जो था बेहोश होकर गिर पड़ा and fell down on the ground पर गिर गया and showed the seal tied on his right arm, और उसने अपनी वो ब्रेसलेट और सील जो थी जो उसके राइट आर्म में बंधी हुई देखी. Then Rustam came to know that Surab is his son. रुस्तम को ये पता चल गया कि सुराब जो है वो एक्चुअली उसका बेटा है. What reply did Surab get when he was questioned? को सुराब को कौन सा वो रिप्लाई मिला, कौन सा उसने जवाब दिया जब उसे पूछा गया? Surab got the reply that why he wanted. Surab got the reply that he wanted to know who he was and he told to fight to or separately. सुराब को इस चीज़ का कैसे जवाब मिला? वो चाहता था कि दैट वाई ही वांटेड टू नो, वो ये क्यों ये जानना चाहता था हु ही वाज, कि वो मेरा बाप कौन है. हु एंड ही टोल्ड हिम टू फाइट और एक्सेप्ट द डिफीट. उससे कहा गया या डिफीट एक्सेप्ट करो या आप लड़ो. वाई डिड सुराब नॉट अवेल ऑफ द चांसेस टू किल रुस्तम. सुराब को ये क्यों नहीं ये चांस मिला कि वो रुस्तम को मार दे? Surab did not avail of the chance to kill Rustam because his heart did not permit. सुराब को यानी ये चांस ही नहीं मिला कि वो रुस्तम को मार दे क्योंकि उसका दिल वो नहीं चाहता था कि मैं इसको मार दूँ. What truth did Surab reveal when he was in a pool of blood? जब वो खून से लथपथ था तो उसको उसके जो था सुराब को अपने बाप रुस्तम की कौन सा राज जो है पता चल गया. Surab revealed the truth when he was in a pool of blood. सुराब को तब इस सच्चाई का पता चला जब वो खून से लथपथ था. That he was his son, कि वो जो है सुराब वो रुस्तम का बेटा है. And showed the seal, और उसने उसको अपनी वो सील वो मोर दिखाई, वो ब्रेसलेट दिखाया जो उसने वहाँ से तुरान से वापस आते वक्त, पर्शिया से वापस आते वक्त जो दिया था इसको अपनी वाइफ तामीना को कि अगर बेटा हुआ तो इसके बाजू में बांध देना. तो शुरू से विच रुस्तम हैड गिवन टू तामीना, जो रुस्तम ने तामीना को दी थी. हाउ डिड रुस्तम रिएक्ट व्हेन ही केम टू नो दैट ही हैड किल्ड हिज ओन सन. रुस्तम को ये कैसे ये पता चला, उसने कैसे रिएक्ट किया जब उसको ये पता चला कि उसने अपने बेटे को मार दिया है. रुस्तम ड्रू नियर द आर्म ऑफ सुराब.
رستم جو تھا اس نے کیا کیا، یعنی اس نے اس کو خنجر لگا دیا ہے نا. اینڈ لک اٹ کلوزلی ایٹ دا سیل، اور اس نے جو ہی اس کا بازو کھینچا اور اس نے لگا مطلب بڑے کلوزلی جو ہے نزدیک سے اس نے اپنی اس سیل کو دیکھا. اٹ واز دا سیم سیل ہی ہیڈ گیون ٹو تامنا، یہ وہی سیل تھی جو اس نے اپنی بیوی تامنا کو دی. رستم واز اسٹک ود ہارر ایٹ ہز اون ڈیڈ. رستم جو تھا وہ جو اس نے ایکٹ کیا تھا، جو اپنا عمل کیا جو تھا، وہ اس سے ڈر گیا، گھبرایا. ہی اٹرڈ ون شارپ کرائی سینگ، اس نے ایک ہی وہ جواب جو تھا لگاتار وہ دینے لگا، دیٹ ہی واز ہز فادر، کہ وہ اس کا باپ ہے. ہز وائس چوکڈ دیر، اس کی آواز جو تھی اس نے اس کو ہلا کر رکھ دیا. وائی ڈڈ تامنا سینٹ فالس انفارمیشن؟ تامنا نے اپنے ہسبینڈ جو تھا ایک ٹرائل بیس پہ، جو ہسبینڈ ایک کنڈیشنل ہسبینڈ جو تھا اس کا کچھ پیریڈ کے لیے، رستم، اس کو فالس انفارمیشن کیوں پٹ اپ کر دی کہ بھائی آپ کے جو ہے مجھے بیٹی پیدا ہوئی ہے، بیٹا نہیں ہوا ہے. تامنا سینڈ فالس انفارمیشن ٹو رستم. تامنا جو تھی اس نے رستم کو جو تھی وہ فالس انفارمیشن سینڈ کی تھی، دیٹ ہی وڈ وین ہم اوے فرام ہر، کہ وہ کیا کرے گا، وہ اس کا دوبارہ اپنی بیوی تامنا کا پیچھا کرے گا. ہی مائٹ میک ہم اے گریٹ ویریئر، وہ بھی شاید اسے ایک بہت بڑا جنگجو جو ہے بنا سکتا تھا. شی ٹولڈ دیٹ اے ڈاٹر واز بورن ٹو ہر، اس نے کہا کہ اس کے گھر میں بیٹی پیدا ہوئی ہے. سو آئی تھنک دیٹ دس از دا ریئلی ٹریجک اسٹوری. one should not be repeat this chapters, repeat this lesson in one's life. So it's a very emotional and tragic story. So I think that we have it's enough today. We have completed this chapter. Tomorrow inshallah we will need the next chapter. Okay, thanks a lot for watching.